तोरे आमा हा भारी गुदाल हे रानी रे, छुए के मन लागे मोला। मोरे आमा हा भारी गुदाल हे राजा रे, आना दिखा देहूं तोला। हरामी साले कुत्ता हो, तुमन एक बार में समझ नहीं आए, तुमन वीडियो बना बना के, बना बना के हमन थक जाथन। साला हो कि तुमन ऐसे बेहुदा गाना, खराब गाना झन बनाओ कहाथन, फिर भी गाली दे मजबूर करथा। ए, अतका गाली दहा, अतका गाली दहा ना, दोबारा गाना बनाए बर सोचा 10 बार। हरामी हो कुत्ता साला हो, दिमाग खराब कर दे साला हो। ये सब बेहुदा कुछ गाना है साला। तोर आमा भारी गुदाल हे रानी हो, छुए के मन लागे, मतलब छुए के मन लगथे, गुदाल आमा खाए के मन लगथे। हरामी साले हो, छत्तीसगढ़ में कचरा फैला के रखे हे। सब आदमी मोला कहा दिस कि भाई एके झन किसने सेन ल कैसे कहाथस, तो भाई एके झन कैसे कहिहा मैं, तुमन सब झन कहिहा मैं। मोला जो समझथा ना कि एके झन सिंगर ल टारगेट करे से किशन सेन ऐसे ऐसे कमेंट कर रहा, ते सुना वीडियो ल, एक झन नहीं कहे, सब साला हरामी मन ल कहाथा मैं ह। दिमाग खराब करके साला मन एक ठे गाना के विरोध नहीं कर पाता, एक ठे गाना ल खराब खराब गाना, छत्तीसगढ़ के संस्कृति वाला गाना निकाला, बढ़िया अच्छा कमिश्नल गाना निकाला, बेशक डांस वाला। हरामी हो। ये बड़ी अच्छी बात कही आप।